आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव
गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते।
आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसा, मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते। आगच्छ वरदे देवी जपे मे सन्निधा भव, गायन्तं त्रायसे यस्मात् गायत्री त्वमतः स्मृता। आयाहि वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी, गायत्री छन्दसा मातर्ब्रह्मयोनी नमोऽस्तु ते।